एक ये इगना लेके अड़ा गया, तन्ने शर्म आ से बेशरम ने, हैं? माँ तो टाइम पे गेरा कोनी पानी, जब मैं भी ना गेरूँ तो पेड़ सूख जाओगा। आए, ए कुलछणी, सारा पौधा की इसी तीसी कर दी, हैं? इसमें पानी गेरन की तेरे ती किसने कही थी? माँ, कई दिन हो गए इसमें बिना पानी तो सूखण लाग रहा है, और मैं बाहर ना आ गई, मैं सोची पानी गेर दूं इसमें। ए बेहूदी, टेम देख्या कर पानी गेरण का, अर तू सै के इस लायक, हैं? तुलसा में, केला में, इनमें कद पानी घाल्या करे, नू बेरा सै? आगी मुंह न ठाकी। अरे एक बात बता, वो रसोई में गैस पर दूध धर आई, तेरा बाप रुपये दे सके दूधिये के, हैं? मंदा गैस करके आई थी, याद ए ना रहे बंद करना। वो आंगन तो यार है लकड़ की ना, जितना काम करेगी सारा उल्टा करेगी, एक भी ढंग का काम नहीं करना। अब कर दूंगी मैं। इब के गुजरे कर देगी, खिंड लिया वो तो। सुधर जा, कि मैं कोन धरया, ना पकड़ के मुंडी तेरी धरती में रगड़ दूंगी। माँ, तू सारी हाण मेरी गैल क्यों कलेश करी जा है? इस पेड़ में पानी गेरण खातर के वार पूछना पड़ेगा, के वार से? हाँ, महीना भी पूछना पड़या करे, और टेम भी पूछना पड़या करे, और तन्ने तो गेरण आए कोनी पानी इसमें। सत्यानाशण इसी से निरभाग, ये देख पत्ते सारे सूखण लग गए। क्यों माँ, मेरे में इसा के खोट सै जो मैं कोनी गेर सकती? तन्ने जिस दिन तो इस घर में पां धरया था ना, सत्यानाश होंदा जा सै। तै ऐसी मनहूस बड़ी थी, बेरा कोनी के करके छोड़ेगी। डाकण उजाड़ पे उजाड़, उजाड़ पे उजाड़ करे सै। क्यों, तेरी देही में चेत कोना के? करना पड़ेगा, मसाला देना पड़ेगा तेरे ती। ना माँ, इसी कोई बात कोनी। तमने भूख लागे, तम दिन में तीन बार खाना खाओ हो, और इसने आज एक हफ्ता हो गया, पानी कोनी मिला से। ओहो, मन्ने तो आज बेरा पाट्या से, या तो ज्ञान की भी पुड़िया से। तो ये मन्ने समझाओ सके सारी बातें, हैं? ना। मन्ने के का ज्ञान से? कम बोल्या करे, ये तो चांच बहुत चालण लागी। मर जा भीतर ने, गैस पर पोछा मार दे। चाल जाई बे, इसा दिन चाल धरे थे मेरे बेटा का, मनहूस बढ़ गया रे। ये कर जा, सत्यानाशण है। कड़ा करम में धरी थी बेरा ने। ममता। हाँ माँ। के करके आई बेटा? के करके आई हूँ माँ, बारिश आण तै मोंटी में ने इतना इतना डंगा जम रहा था, धो के आई हूँ। बेटी, इसी गर्मी में क्यों दुखी होया करे तू? तो माँ के करूँ, भुंडा सुहांदा तो कोनी, घर तो अपना ही है। ये तो अब भुंडी शकल की वा के काम आवेगी, हैं? उसी काली होने का डर से उसने ले जा ऊपर पकड़ के ने। के ले जा माँ, वा भी काम में लाग रही थी। सारी हाण भी गेल दबानी ठीक कोनी, जितना बना है उतना कर ले है। काम करे से वा, उसने तो खून पी राख्या से, निरा उजाड़ पे उजाड़ करे से वा। बात सुन बेटी, थोड़ी बहुत तू धमका भी सके से, पर ना, ना इतनी ठंडी से, किमे करे तो ठीक से, ना करे तो ठीक से, खुद दुखी होई रहे। ए माँ, के वाए बात से, कहण में के कसर घालूं हूँ, पर बात वाए से, लोग दुनिया सुनेंगे ने, अच्छा ना लागे। घर की ये बात देनी है, इसने तो शर्म आओ कोनी। इसने कूणिया की दिया करे, ये लत्ता के भूत बातां तो मानण आले ना से। इसने चाहिए तो पनीर के पकोड़े, हैं? काम कोनी करे या बासी रोटी का भी। काम तो कोनी करदी, बस नूने हांड आई, नूने हांड आई, बुहारी काढेगी तो बेड का तला सोफे का तला डंगा छोड़ दे है, हैं? बासण मांजेगी तो कुकर कढ़ाइए छोड़ दे है, बता कड़ा कड़ा तो रहूं इसने। काम तै लुकण का बहाना सही से इसका, और बावली बनी रह से, खाण नै इसने चार टेम चाहिए बढ़िया बढ़िया। मैं तो माँ लोगां की शर्म नै कोनी बोलदी, हैं? आड़ा बोलूंगी, दुनिया तमाशे देखेगी, अक इनका रोला माच रहा है, पर इसने ना दिखे। बेटी, दुनिया ने नू के बेरा, अक म्हारा इसने लहू चला रख्या से। के कर सका हम, छोड़े ने, थम कित आए हो बाहर तै? ए, मैं तो उड़े प्लाट में जाके आई सूं, देख के आई सूं। पेड़ सारे सूखण लाग रहे हैं, पौधे में पानी पूनी खातर है, अनार अनूर सारे संभाल के आई सूं। कि बागसी लागण लाग जाएंगे, घर का फ्रूट हो जाएगा। माँ, या तो है ही, सीजन के तो फ्रूट लग जाएंगे। हर किमे घाम भी घणा पड़न लग गया। ए, तू चाल, मन्ना घाम ना लागदा, एक कप सुथरी सी चाह प्या दी। हाँ जो तो, चाय बना दूँ। दिव्या, कड़े गई महारानी? के कर रही? किमे ना कर रही मैं। के बात होगी? बात क्यों हुई थी? तमने दिखे? के, क्या तो उदास हो रही फिर, के बात भी बताओगी? नू के आंदे रोण लागी, बता, आदमी बाहर भीतर ता आवे, काम करया गया, थक के। बाहर भीतर ता आवे, थमने फिक्र रह है के मेरी? सारी हाण तो बाहर रही जाओ, घर में के चाल रहा के नहीं, आज ताई बूझी है के मेरे ता बैठ के ना? अच्छा ले, बता दे, चल कोई बात नहीं, के बात होगी? मेरा आए पीछे थारा ऐसा कौन सा काम है जो कोनी बना? ना, काम तो सारे बनन लाग रहे हैं, अच्छा सुथरी ढाल काम करे है। तो माँ मन्ने मनहूस क्यों कहवे है? के कर दिया इसा मन्ने? मेरे कर्म में है जिसा रंग रूप से वो तो रहोगा। और गरीब सूं तो या बात पहली कोनी दिखी के माँ ने? तो स्याणी, इसी तो किमे बात कोनी, बड़ी है, उसका दिमाग थोड़ा और ढाल का है घणी, इतनी फील करण की तो किमे नहीं बात। तो एक आधी बार होया करे, रोज का होगा, कौन सुनेगा? अच्छा, तू न्यू बता, मैं तो तन्ने किमे नहीं कहंदा, तो क्यों इतनी टेंशन लिया करे है? सही कहो हो। अरे तुम कितनी देर आओ मेरे धोरे, कितनी देर बैठो, सारा दिन तो मन्ने उन धोरे रहना है। ले, बात तो तेरी ठीक से, फिर न्यू है तो इब रोणा बंद कर, और मैं करूंगा माँ तै बात, इसी बात नहीं है। और गरीब वाली तो किमे बात ए कोनी, अपने क्यां की कमी है घर में? सारी चीज तो तन्ने मिलण लाग रही टेम तै। और जब कमी भी है नी, मैं माँ तै करूंगा बात, कोई बात कोनी, और रोण की जरूरत कोनी। और ले, मैं भी बाहर तै टेम काढ के कोशिश करूंगा तन्ने पूरा टेम दूं। चलो तो मैं रोटी ले आऊं घाल के। ठीक है, और तन्ने खाई कि नहीं खाई? हाँ, मन्ने तो घणे परांठे खा लिए थारे बिना। चल आ जा, कट्ठे खावांगे, और रोणा बंद कर। और तेरे खातर जलेबी लेके आया था मैं, खा लिए। ठीक से? चलो एक के करण लाग रही थी? करूं के थी, बाहर तै तो आया था, गद्दे नहीं ठा लिया बाहर। मन्ने के बेरा, मैं सोचा कदे झाड़ू झूड़ू कोनी मार रखी हो। झाड़ू झूड़ू के, मैं न्यू सोचू थी पीओपी वाला तो काम बने गया। हाँ। लगे हाथ रंग पेंट वाला और करवा लिया है। देखिए दीवार के भुंडी ये तो देख ले, ये मिस्त्रियां का एक बार इनका हिसाब तो कर द्यां, फिर देखांगे बजट का हिसाब किताब। ये नुए कोनी होए। बजट तो नुए चल्या जागा, और जब लगे हाथ काम हो जाए तो हो जाए, और नहीं, नहीं 5-4 साल पर बात जाएगी। ना, इतने साल तो कोन जाण दे। इबे तुम्हें एसी धरी बाहर, वह ठा के लवाणी, वो मिस्त्री लेके जाओगे पीछे। कोई बात कोनी, एक बार जो काम बन जाए ना, वो ही ठीक होवे है। आज इस मिस्त्री का हिसाब करके ना, और फिर बेरा पाट जाएगा अपना कितना बजट रहेगा, और फिर वो मिस्त्री ने बुला लेंगे। बजट की क्यों टेंशन ले रहे हो? इतने तो मैं म्हारे घर तै मंगा दूंगी। अर इब लगे हाथ जो काम हो जाए ना, वो ही भला हुआ है। पाछा रोज रोज ना तो मिस्त्री लगाया जा, ना ढूंढ का सांग बिगाड़या जा। तू तो तेरे लिए काम तो बचा है, कदे सफाई फेर करनी पड़ जे। बात सफाई की ना होती, इब यो कर काटूंगी, 2 महीना पाछे फेर खिंडवा के गेर देगा। ना तो ये रोज रोज ने बेड में तै गुदड़े गाभे काढ के गेरे जा, और ना ये बेड सरकाए जा रोज। इसी हळवी चीज कोनी, एक ठा के नूने की नूने धर दी। नून तो नूना, रिश्तेदारी में तो पीसे ल्यावड़े है नी, वो नहीं देगे नी टेम पे तो फिर बहुत भुंडे मुंह हो जा है। ओहो, रहण दे, भुंडे मुंह होण ने पहले जोड़ू कदे रुपये लिए कोनी, इसी बात करण लाग रहा। वे कड़े नहीं तने गिणनी खातर टोक दे। इब तो अपने लायक गणे गए। चल ठीक से, तो सांझ ने कर लेंगे बात, मिस्त्री गेल बात करा पाछे सारा काम हो जाएगा, ठीक से कर देंगे फिर। चल एक बार वे गद्दे गिड़वा दे। चल। भुंडे लग गए ये बेड। हाय माँ, कड़े जा रही थी? मने 1 घंटा हो गया है। बेटा, तन्ने बेरा ए से, मने तो घर के 70 काम से, बाड़ा में गई थी, भैंसां ने भीतर बांध के आई सूं, गर्मी हो रही है, उनको वो कूलर चला के आई सूं, ठाण सुथरी ढाल धो के आई सूं, नलकी चला के। हाय माँ, तेरे दो दो बहू आ रही, तन्ने इब के काम करण की जरूरत से, इब तो तू राम नाम का भजन करया कर। बेटा, इन पर तो घर का बन जाएगा ना, वो ही बहुत से, वो ही कर दी जीखां से। ना है माँ, काम तो सारा करे है। मन्ने तो इसा लागे से बेटा, मैं मरया पाछे ये डांगर राखणे बंद कर दोगे तम। क्यों, तम लुगाइयां ने काम की कहो कोनी? गोबर में ना बांस आवे, टिंडी घी ना बढ़िया भावे। ले माँ, वो तो ले आगे की तो आगे ही देखी जाएगी, इब्बे के बेरा। मैं तो न्यू कहूँ था, कई दिन हो गए, मैं जद भी घर आऊँ हूँ नी, या दिव्या रोण लाग जे है। क्यों माँ तू इसने दुखी रखे जावे है, किमे किमे कहे जावे है तू इसने। अब मैं भी इसने कई बार कहूँ, अब मैंने सोचा शुरू में तो अक मखा किमे नहीं, छोटी मोटी बात होई होगी, आज तो वा जमा ए भूंडी ढाल रोवे थी। हाँ बेटा, रोएगी वा, उसके बस की बात कोनी, उसके उसके माँ बाबू याद आ जा से बात बात पे, वा ज्यां तै रोण लाग जा से। अर रही बात बेटा, मैं क्यों दुखी करूंगी? मन्ने के मिलेगा दुखी करके? मन्ने के बेरा कोनी अक उसके पीछे न किम्मे कोनी। हाँ, छोटी मोटी काम की कह दी, उसका वो गेलड़ा दुख उठ जा से और वा रोण लाग जा से। ना माँ, देख, काम की कहवे है नी, वा तो बात तेरी ठीक से, देख, काम तो उसने करना ही पड़ेगा। और ऊँ तो वो काम तो करे भी है। फिर माँ, तन्ने भी बेरा है, उसकी बुआ ने तो वा मुश्किल तै ब्याही। और न्यू कह थी दिव्या, तो न्यू कहे जा है गरीब घर की है, और किमे। माँ, तन्ने बेरा अपने क्यां की कमी है, और न्यू बालक ने किमे किमे ना कहा कर, जी तो उठेगा। देख बेटा, मेरी बात सुन, लुगाइयां के लपेतड़ियां में ज्यादा पड़न की जरूरत कोनी। और तन्ने तेरी माँ पे भरोसा कोनी है? मन्ने तो दोनों बहू बराबर सै, भतेरी लाड प्यार तै राखूं सूं। अर फेर वा ए बात सै, या किमे थोड़ी सी मुँह ठडी सै, एक आधी बात पर धमकाणी भी पड़ जाया करे सै। न्यू तो माँ तू समझदार है, अर दिखे भरोसा भी पूरा है, इतने सालां तै घर नै चला रही। और किमे नी माँ, बस थोड़ी सी उसनै प्यार तै बोल लिया कर, किमे कहणा हो नी, वो प्यार तै समझा दिया कर, सीख जेगी, बाळक सै। ए बेटा, किसी बात करे सै, बेट्यां तै भी घणी प्यारी लागै सै बहू, आगी समझ में? बढ़िया पहराऊं, बढ़िया उढ़ाऊं, बढ़िया खुआऊं, और बता के चाहिए बहुआं नै? देख माँ, मेरा तो सै ड्यूटी का काम, रोज रोज तो मेरे पै इब आया नी जावै। अर जिसा क मन्नै ले बेरा पाट्या, मन्नै तेरे गेल्या बतला लिया। अर बाकी माँ न्यू है, तेरे हाथ में सारा किमे घर संभालना, तेरा जुकर जी करे, अपने न्यू कर ले अर अपने मिलजुल के रहो, मैं तो देखी या ए कहूंगा। बावळा बेटा, तू न्यू काम कर, तेरी ड्यूटी संभाल अर निश्चिंत होके तू तेरा काम कर। आगी समझ में? अर उरे का काम संभालबा मेरा सै। जिब मैं डांगरां का, बहुआं का आगे काम करण लाग रही, तो इन्हें दुखी कर सकूं बेटा? ना, ठीक सै माँ, our new तो भाई रहा अर ममता भाभी भी रही, इसी कोई बात कोनी। इब तू न्यू बता, इब काल का तू घर नै उड़ै जागा ड्यूटी पे, तो तेरी खातर के के बनवा दूं, अर तू के लेके जागा? ए री माँ, तन्नै सब बेरा मन्नै के के पसंद है, आपे बना के घाल देगी तो। ठीक सै माँ, मैं चालूं हूँ। तन्नै चूरमा का पिंडा बना के टिप्पन भर के दूंगी, तेरे दोस्तां नै भी खुआ दिए, ठीक सै? ठीक सै माँ। चल, मैं भी चालूं सूं। और आज चलांगे। ना भाई, मेरी सासू का सूट ले आइए, देख सुथरा, मेरा चाहे हलवा ले आइए, कोई बात कोन्या। ते जीजा के देख लिए, रेडीमेड ले आइए। और सीमा का तो यो पैरा कोन, तन्नै बेरा ही है। देख लिए ना, टी शर्ट ले आइए, बुरशट बारशट तो तन्नै बेरा गर्मी में सुहावै नी। हाँ, टी शर्ट आशर्ट ले आइए, साड़ी ले आइए, या के बात कही? ठीक सै, साड़ी ए ले आइए, मलाई आला। जीजी। हाँ, चल ठीक सै, फिर बात करूंगी। हाँ। वो माँ न्यू कहवै थी बिठोड़ा लगा आइयो, तो तन्नै बेरा है, मेरे पे एकली पे तो लागेगा नी। वो हेल नै उड़ै ठा के उड़ै ले जाऊंगी, तम गैल चाल पड़ते मेरे। कोई बात ना, चाल पड़ूंगी, लगवा आऊंगी बिटोड़ा तो। भाई का फोन आ रहा था, कोथली लेके आओगा, पूछे था, जीजा के कपड़े किसे ल्याऊं, तेरी सासू का किसा ल्याऊं। मखा भाई, कम तै कम 2500 का तो मेरी सासू का होणा चाहिए। हाँ, बटेऊ का मखा जींस की पैंट ले आइए। अर मेरा भाई तो सदा तै है ना, जमा बढ़िया बढ़िया लेके आया है। अर इब भी देखिए, सब तै महंगा घेवर ल्याओगा मलाई आला। क्यों, हल्की चीज तो ना म्हारे घर में खावैं, अर ना मेरे भाइयां नै पसंद। अरे वो तो जीजी सबकी गुंजाइश के हिसाब तै है। अगले की गुंजाइश ठाडी है तो ठाडा लिया होगा। हाँ, वा भी बात सै, पर वो कह्या करै ना, बरकत भी नीत गेल्ला होया करै। माणस की जब नीत अच्छी हो ना, तो बरकत तो होई आई पड़ी है। अर मेरे भाइयां नै तो कदे किसे का बुरा करया नी। मालिक की दया तै सारी चीजां की मौज है। अर मैं तन्नै कहूँ, हे भगवान, मेरे भाइयां नै न्यूए बणाए राखिए तू। बस मेरा सामण में कोथली अर सकरात के टाइम पे सकरात, सबकी पाछै आवै। अर मेरी तो मालिक की दया तै टाइम तै पहला ही दे जे है मेरा भाई। बढ़िया बात सै जीजी, मैं भी राम तै यही दुआ करूँ हूँ, भाई तो सबके बणे रहो। हाँ। अब जिसके होणे भी चाहिए। एक बात और भी सै, भाइयां बिना नै लुगाई की पूछ ना होती। स्याणे माणस न्यू कह्या करै, माणस मरे लुगाई रांड ना होवै, भाई मरे रांड होवै। मिनट में कह दे है लुगाई है रांड। भाइयां बिना तो कुछ भी कोनी बावली। अर भाई बरगी चीज तो जगत में होवै ही कोनी। किमे माड़ी सी बात हो जे, फट न्यू कह दे, भाई रे, मन्नै या बात कहवै है, सांझ तै पहली खड़िया पाओगा। मैं, तू न्यू क्यां तै हो रही है, इतनी ना सोच्या कर। जे किसे के वा ए बात सै, मालिक नै करम में ही ना दिए हों, तो वो के करै? कोई बात ना, मेरा भाई आओगा, 2 मिनट उसके गेल्ली बतला लिए, मन हल्का हो जाएगा। चल, ला आवां बिटोड़ा। कहंदे साथ जमा न्यू लागै है, ज्यूकर आँख्यां में मिर्च लागै है। साचली कह दी, आँख में आंगली दे दी। पर ऊं तो माँ सही कहवै है, एक की तो कोथली आवै इसी तकड़ी है, अर एक का कोई बाहर आके न्यूए कोनी पूछै, तू मरै है कि जीवै है। सै तो तासणे जोगी। सही सै, बढ़िया हो रहा इसके गेल। सही कही है किसे नै, उस बाहण का भी कोई जीणा कोन्या जिसका भाई ना हो। अरे राम, कम तै कम सगा नहीं, धर्म का ही भाई दे देता मन्नै। माँ बाप भी छीन लिए तन्नै, कोई कोन्या। जो मेरे दरवाजे आके खड़ा हो जाए, बार त्योहार मेरा भी मान करके जावे। जिसकी गैल ब्याही वो भी ना समझता मन्ने। दौर जिठाणी न्यारे ताने मारे। थोड़े दिन रह रहे त्योहार के, के बीतेगी तेरी बेटी पे? क्यों मन्ने खून के आंसू रुवाण लाग रहा है? आए बुढ़िया, के बात होगी है? कुछ ना ताऊ जी। कुछ क्यां तै कोन्या? तू आड़े दोफारी में रोण लाग रही, बावली तो कोनी तू? जिसके कर्मां में रोणा लिख्या हो, वो के धूप देखे था और के स्याणा बावला बणेगा। तेरे कर्मां में क्यां तै लिख्या है? माँ ने कहा किमे और छोटे भाई ने कहा किमे? ना। ना तो बात तो है किमे न किमे फिर। हाँ, इब समझ गया। उसने कह्या सै, वा बणे है बड़े बाप की बेटी। चल आजे। ना, ना, चल, भीतर चल। ना ताऊ जी, किसे ने किमे कोनी कह्या। कह्या, हमने बेरा पाट गया, उसने कहा, चल भीतर आजे, आजे, आजे मैं देखूंगा। आजे मेरे गैल गैल आजे। जिसका भाई ना हो, माँ बाप ना हो, उसने कोई भी किमे कह सके है। जेठ देवर तू। ममता। हाँ, माँ। के माँ तो राजी हो रही, के बात है? माँ, आज जो सा काम नहीं करना चाहिए था ना, मैंने वो काम कर दिया। इसा के कर दिया बेबे, मन्ने भी बता दे। सुतरा जले पे नमक छिड़क्या। लोग कह्या करें ने, टाइम पे कोई बात लागे ने, वो घणी करड़ी लाग्या करे। क्यूकर? क्यूकर के? मेरे भाई का फोन आ रहा था। अच्छा। कोथली खातर पूछे था, ले जीजी के के ल्याणा है? और इतनी देर में बतलांदे बतलांदे दिव्या क्यों ना आजी। जीजी चालो ने बिटोड़ा धरवा आओ। मैं चल, वे सारी मन्ने उससे कह दी। माँ बेबे, भाई बरगी के चीज होवे है, नू सै, वा सै, माँ मेरा भाई तो माँ इतना तकड़ा माँ का सूट ल्याओगा, 2000 का मन्ने माँ का सूट मंगाया सै, तेरे जेठ के इतने मंगाए सै, फलाणा मंगाया सै। माँ बळगी ऊपर तै तळा लग रंधगी जमा। ए, तो उसका के सै, आगे आगे ना गेली पूळा ना, नंगड़ सै। मन्ने तो पहले बेरा और तो छोरे ने देंगे कोनी रे। हाँ बेटा, आ जा। आड़े बैठी मान ला री बातां ना लपर लपर है। अरे, ये बतलावां भी नहीं सासू बहू। तू नू देख, प्लाट में बैठे सां, खुली हवा लागे सै, एक घर घुसड़ी में जी को लागे ना सारी हाण। तामे बतलाण लाग रहे और बहू रोण लाग रही वा। क्यों? रोण ने उसको के हो गया? कोई मर गया? बेरा मन्ने मरया है, कुकर मर गया हो। तेरे काम है सारे। क्यों? मन्ने के कर दिया? हैं? के कर दिया? जाणू हूँ मैं तन्ने। के जाणे है? ताने मारे होंगे तन्ने उस पे। अरे भाई। तो आया करे बेहूदी बात है। और उसकी सिखाएड़ा तू मन्ने कवे है के? उसकी सिखावड़ा कोनी, साचे कहूँ मैं तो। भाई, उसका तो रोणा ए करम में लिख राख्या सै, वा तो रोवेगी, उस पर तो बिजली पड़ी ए रह सै। कोई थोड़ी सी किमे घर की बात कर ले, तो आंसू टपकाणे, के बेरा किस घड़ी की या किसने जिम्मेगी। हाँ, हाँ, जिम्मेगी। तू तो सोच ले माँ किमे, तू तो बड्डी सै। के सोच लूं भाई? हैं? तू बता दे। सोच लियो के, मन्ने बेरा इसने के कही होगी, त्योहार आवे है, अर भाई बदली जरूर जिकरा करया पाओगा इसने। अरे करया है तो करया है, हैं? और साची कही है, के गलत कह दी? तन्ने घणी मेर आवे है। तो फिर? आवे है मेर मन्ने। आवे है, ब्याह मेरे जा रहा है, अक उसका लत्ता उड़ा रखा है। सोचा करे किमे, तेरे भाई दे दिया, उसको नहीं दे दिया तो फिर के बात हुआ, मरे? ओए, मेरी बात सुन, बहू के सर पर चढ़न की जरूरत ना सै। वार त्योहार है ना, सब कोई बाट देख्या करे। दुनिया का ले लेके ना खाण लाग रही, किसे का घेवर, किसे की सुहाली, किसे के पतासे। मन्ने भी उल्टा हाथ करना पड़े सै, हैं? और डूब गए उनके घर के। अरे मामा, फूफी, मौसी और किमे भी तो होगा, पर किसे के लिए बना के रख कर चांदड़ी सै। हाँ, सै चांदड़ी। तने कुड़ जा रहा छोटना? वो के फौज में जा रहा है, तो आ रहा सै वो भी, बैठा होगा आपकी लुगाई धोरे। हाँ, बैठा हुआ, ल्याऊं बुला के उसने भी। हाँ, बुला लिया जा, के डर लागे सै उसका, बात होगी, बात तो कहिए जाएगी। बुला के ल्याऊं उसने भी, जणू तो पंचायत करेगा आड़े। और करनी पड़ेगी। करनी पड़ेगी, फिर तू पूंछ जांदा, आंसू इतनी मेर आवे तन्ने। है, छोटी सै। ओ, छोटी सै, फिर सर पर धर के नाच ले, छोटी सै तो। सर पर धर के नाच ले। देख्या नी माणस का ठोड़ ठिकाणा कोनी। हाँ, ए, वा इसका आगे भी रोण लागी है भाई। फफोंडरे तो पूरे करे सै, ऐसी फंडड़ लुगाई धरती पर नहीं देखी भाई। के करके छोड़ेगी घर में। माँ, मेरे बाबूजी आ करदा ने, मन्ने तो कदे मुंह तै बोल के हाँ, हाँ का भी जवाब ना दिया। और एक ही आस है, जेठ का आगे लपर लपर बोले है। एक बात बता, जेठ भी तो माने तो सुसरा बराबर ही हो है। ए शर्म कोन्या, बेशर्म सै। और चल, भीतर चलांगे, तेरा के लपर लुतरे लगाओगी वा, फिर घर में रोला होगा। रोला तो माँ रोज माच जे, या तो मैं ही नीची खींच रही हूँ। एक बात बता, इब इसके आगे रांडी रोणे रोण की के जरूरत थी इसने, हैं? बेटी, या सै बेशरम, बेशरम लुगाई का कोई पान सिराणा ना होंदा। चाल भीतर, करा के लपत लूतरे लगावेगी वा, और कुंड बाजेगा। या जुकर बतलावे है ना इसके गेले, मैं इसकी सांझ पहली पकड़ के छोटी बाहर मारूंगी फेंक के ने। बेटी, मारणी ए पड़ेगी, या मानना कोनी। हाँ, अमित। हाँ भाई। हाँ, उरे के करे एकला बैठा? के बैठा हूँ, बस बैठ गया था नू मैं। अच्छा। और? अरे के बैठा है, मैं तो इब आया था। हाँ। वो बुढ़िया रोण लाग रही थी यार, किमे बात, किमे बात, तेरे गेल किमे बात हुई के? अरे भाई, के रोण लाग रही थी, मन्ने तो 3 दिन हो गए घर आए, एक दिन भी सुख का सांस नहीं। वा बुढ़िया तेरी तो भाई न्यू रोवे है, या माँ तो टिकदी कोनी। अरे भाई, मन्ने परसों कही भी थी, अक माँ या अच्छी बात कोनी, किमे किमे टबोकणे लाए जावे है, कदे तो गरीब घर की है, कदे किमे। शुरू में तो मन्ने न्यू सोच्या। अरे माँ, माँ कोनी, तेरी भाभी भी, दोनों की एक राय हो रही सै। फिर भाई देख, तू तो घरां ए रह है, तू देख्या करी, मैं तो बाहर जाऊं, ये मन्ने 3 दिन हो आए हैं, मेरा इतना मुश्किल हो रहा है रहना, और तू घर में रहते हुए भी। घर में रहते? अरे मन्ने तो बेरा ही कोनी पाट्या, मन्ने बेरा आज पट्या है। तो फिर ये बेरा पट गया। अरे मैं देख ले, शुरू में तो मन्ने नू लागी, मैं हूँ कहंदी होगी दिव्या बालक सै, भाई आपसरी में कोनी थोड़ी मोटी उठदी आजकल। फिर मन्ने तो जब सुण्या नी सारी बात, मैं तो अच्छी बात कोनी। अच्छा मन्ने माँ ते भी कही, इब कोनी वा भी मानदी, इब बता के करूं? मानने के, मैं भी बात करके आया हूँ। मैंने जद कही नी नू नू बात सै, मेरे सिर पै आई दोनों जणी, बोला दोनों उसकी मेर ले ले बोला। अरे मन्ने नू भी बताओ थी दिव्या, अक बोल्या कोथली काथली के त्योहार नहीं आओगे कई बे, उस बदली भी टबोकणे लावे है। इब नू बता भाई देख, जद परथाला करया नी, जद तू भी देख के आया था, मैं तो गया नहीं, मैं तो गया भी नहीं, माँ भी गई थी, तू भी गया था। जद इसने ये बात कोन दिखी के इब क्यों उसने दुखी कर रहे बेचारी ने? जद तो माँ ने नू लगा था, बहू आ जे, बस बहू आ जे। जद भी या थी और आज भी यही है। देख भाई, माँ आगे तो मैं बोलूं के, मेरा काम तो इसा हो रहा है, कांध बीच बिचाला आ रहा हूँ। ये बहू की नहीं सुनूं तो वा भी वाही बात है भाई, घर छोड़ के आ रही। अच्छा, माँ ने किमे कह दूं, नून तो वा मुंह फुलावे। भाई, एक बात समझ में आवे भाई मेरे तो। के? जै तेरे ते ये समझदे हो, तेरे पा भाभी रुकदी हो, तो भाई ठीक सै, नहीं तो फिर वाही बात है, घर में राड़ खत्म होंदी हो नी, मैं तो अपनी ने गेले ले जाऊंगा। इब किसके भरोसे छोड़ दूं भाई? आहो, मैं कहूँ उसने रोकूं नी, तो फिर माँ कोनी माने। दोनों की एक राय सै, मैं भी इस बात में राजी हूँ, को शहर में कमरा ले ले, मैं तो भाई ने फेटण ओड़े आ जाया करूँगा, ये जीण देंगी, नी दाड़ जीण कोन दे, मारेंगी इसने। ना ताने भाई, ताने मार देंगी। नू कोन छोड़ी जा भी। हाँ। मैं तो भाई फिर अपनी ने ले जाऊंगा। हैं? अरे भाई, अरे इसकी गलती हो ले, बालक ने समझा दे, हर बार नू ताने मारने का के मतलब हुआ है यार? ठीक सै भी, मैं भी इस बात में राजी हूँ, मैं तो तेरे धोरे ओड़े ही आ जाया करूँगा। ना ठीक सै भाई, ओड़े आ जाया करिए। हाँ। तेरा ही घर रहेगा ओड़े भी। राड़ तो बाड़ अच्छी हो है। हाँ, मेरे बात कोन देखेगा, बहू रोण लग रही थी इसी भूंडी ढाल ना। वो ना तो कई दिन हो गए, वा फोन पे भी बताया करदी। मैं इन्नू सोचा, महा बालक सै, माँ ने का सुभाव तो सही सा, मैं कह दी होगी थोड़ी मोटी किमे। ठीक सै, मैं मकान देख के आऊंगा आज, जाऊंगा मैं आज ही शाम सी। ना किमे नहीं तो क्या ना दुखी हो, मैं फोन कर दूंगा उड़े किसे धोरे। अच्छा। और फिर तड़का हम सवेरे आली बस ते लिकड़ लेंगे। ठीक सै भी, तो नुए करांगे। ठीक सै भाई। ठीक सै नी? ठीक है भाई, बाकी समझाइए भाभी ने। नमस्ते बेबे। नमस्ते भाई, ठीक सै? हाँ, ठीक बेबे। तेरा सिर पुचकारो। गाम में क्यां तै लाग रही थी? भाई, काम ने तो वार हो ही जावे। छोड़ काम की तो, नू बता घर ने सारे ठीक सै? हाँ, ठीक है बेबे, सारे। तै ठीक है? हाँ, मैं भी ठीक सूं। चल भीतर, चा पाणी बनाऊंगी तेरी खातर। ठीक है बेबे। हाँ, ठीक सै भाई। किसने कही थी तेरे ते सिर पाट टेकण की? हैं? छोटा सै बेबे मेरे ते। छोटा तो मन्ने बेरा है, छोटा तो सै, पर तेरे बरगी मनहूस का हाथ ने मेरे भाई के सिर पे पड़ना नहीं चाहिए। के सोच के तेरा भाई का ऐसी आपका तो खागी, ये मेरे आले पे नजर गेरे है, हैं? बेबे, नू तो ना बोले। घेटी में गूठा दे के मार दूंगी, जब मेरे भाई कानी लखा भी गई है तो, समझ गई? आपका तो कोई आगा आग नहीं, पीछे पूला, कोई रोणिया भी कोनी तेरे, हैं? मेरे भाई नू क्यों बोले है? अरे तू रहण दे, तन्ने ना बेरा। इस बरगिया भागण हो ना घर में, तो कदे खुशी आए कोनी सके। बस, इब कर देगी नूना नूना थोबड़ा। बस ये टेसू त्यारे धरे रहे हैं। भाई, चल भीतर। रहण दे, मैं आप ले जूंगी मेरे भाई ने। आई है भाई आली। भाई, उसने कह्या करे, जो हो माँ का जाया, ठीक है? और तेरा तो कोई भी कोनी है। मौसी के, चाचे के, ताऊआं के, सारे मर गए के, हैं? सबका अंधेरा हो गया के ढूंढ में? बस कर जीजी। किसे का, एक बात बताऊं, चाचे ताऊआं के आणे ते कोई ना नाटे, सब आकर राजी हो है, पर किसे का गैल बना के भी राखणी हो है। कदे किसे का गैल बना के राखी है के? तैयारी कर ले आगे नहीं के। चल भाई। ठा ले मन्ने कम तै कम, इनके ताने तो कोनी सुणूंगी मैं। क्यों ना दिया तन्ने मेरा भाई, ना कुणबा। बळ जाणी लाइट भी ना डटे, टीवी देख लिया थोड़ी सी बार। हाँ बेटी। राम राम मौसी। हाँ, राम राम बेटा, आ गया? हाँ, ठीक हो मौसी? अरे, तेरी तो बाट सामण लागदी हो जैसे मन्ने तो। मैं तो ठीक सूं, घर में थारे सारे ठीक ठाक? हाँ, ठीक है मौसी। अच्छा। वो गर्मी में ऊपर बैठी है। और के करूं, लाइट गई, मैं तो वह महाभारत देखूं थी। अच्छा। टेलीविजन में। कोई बात कोनी, लेट तो आ जाएगी, तो देख ले, घेवर भी माँ तेरी पसंद का ल्याया है। अरे ओ भाई, सही करया, मैं तो यो मलाई आला ही घेवर खाया करूं, उसा तो मन्ने भावे ही कोनी, पर मन्ने बेरा था ना, अक ममता का भाई बढ़िया ही ल्यावैगा, किमे ल्यावैगा वो। माँ, म्हारे घर के तो सदा ही चीज सुथरी ल्याए। और खराब लाण का फायदा भी के वे? ना रे, चीज ल्याओ तो इसी ल्याओ, कम तै कम पेट तो पड़े। सही बात सै। बाहर खड़ी थी सपेलण सी। अच्छा। आंदे ही भाई सिर पुचकारण, नू करूं, मन्ने तो कह दिया, खबरदार है, जे मेरे भाई कानी लखा भी गई तो मखा, आपका तो खाएगी, मेरे लेकर क्यों सिर पाट टेके है? उसने निर्भाग ने नू कह दिया कर, नू कह परे ही रहा कर, तेरी राम रमी परे ही ते ले लेंगे हम। सत्यानाशण। हाँ मौसी, यो काम धंधा पूरा कोनी होया के? बेटा, गर्मी इतनी पड़े सै, और मजदूर बेचारे एक उल्टी आल्टी लाग गई थी, मखा भाई छुट्टी कर रहे हो, कदे थोड़ी बारिश बुरिश हो जाएगी जिब करांगे। और बेटा, सूट साट भी ल्याया सै के? है ये रे, सूट साट तो लाया हूँ। काम कुम के नू बन जाएगा। अरे भाई, सूट भी तो माए सुथरे सुथरे ले रहा सै तू तो। और? दे बेबे, देखिए, और इतने महंगा, इतना खर्चा क्यों करया बेटा? खूब बढ़िया है भाई, मैं तो सिमाऊंगी बेबे ममता यो। सिमा लिए माँ, थारे जो सा पसंद आओ थम वो सिमाओ। सही कही सै किसे ने, बढ़िया लाणा बाणा का घर का बालक ल्याणा चाहिए, यो कूटड़ा तो कट्ठा ही निकलना चाहिए, हैं? इब देखिए, नू देखेगी मौके, कुया घेवर थ्या होगा, और मेरा भी सूट सिमाऊंगी के। ए माँ, थोड़ा हन्यारा काढ़ के धर दिए, सारे माथ मारो उसतो तो अच्छा। अर तू बतला ले, इतने मैं चाह पानी बना दी उसका। क्या खातर देणा सै, हैं? उसका घर तै आवे तो भी। ए माँ, गिट लेगी, नी देखेगी ना, सबके पेट में दर्द करेगी। या बात भी सही कह सै, नजर भी खराब सै सुसरी की। चाह बना दी मैं भाई खातर। ठीक सै, ले, यो ले जा, धर दे भीतर, वो डंकणी ने। आड़े आओगी। अच्छा। देख कर जी तो बढ़ना चाहिए। और बेटा, तेरा काम धंधा ठीक चल रहा सै? और ठीक चल रहा है मौसी। ए, दूध में पत्ती गेर दी ममता। आहो। और थारी भैंस ब्यागी के? तेरी माँ नू कह थी, फोन पर बोली ब्याण में सै। ब्यागी मौसी, वो तो 2-3 दिन हो गए। और मेरी माँ भी याद कर रही थी, मार लिया करो कोई गेड़ा। ए बेटा, मारूंगी गेड़ा, मड़ा बरस जागा जिब, इसी गर्मी में कोनी लिकड़या जांदा कित्ते भी। अर तेरी माँ तै जरूर मिल के आऊंगी। भागवान लुगाई बहुत सै भाई, सारी बतलावे सै। भाई, जो एड्रेस बताया था, उड़े आ रहा सूं मैं। 1.5 घंटा हो लिया, बेरा ना पाए ना रहे। अच्छा, दो भाई आण लाग रहे हैं, उन तै बूझूं सूं। बेटा, इसे गाम के हो के? हाँ जी, हाँ अंकल जी। अच्छा, मैं नू कहूँ था, एक थारे गांव में एक रामफल की छोरी ब्याह रखी है सोनीपत तै, जाणो हो के? अंकल, नू तो देश में ना की छोरी ब्याह रखी है सोनीपत से। बताओ आप, कोई एड्रेस, नाम पता बताओ उसका, छोरा का बताओ, बटेऊ का, जो थारा बटेऊ है, और उसका सुसरा का बताओ। बेटा, सुसरे का तो नाम मेरे ख्याल में सुरता सै, गुजर रहा है वो, और दो छोरे सैं उसके। अच्छा, वो संजय और अमित? हाँ, संजय अमित। हाँ। कड़े सै घर उनका? यो अंकल जी, आगे से चाल के ना एक खंबा होगा। अच्छा। और मकान तो बढ़िया बना रखे उन्होंने। हाँ, हाँ। और गेट है लोह का। अच्छा। और वही मकान है उसका, स्यामी दिखेगा तुमने। ठीक सै बेटा। अच्छा, वो नई बहू आई थी? हाँ। उसके तो घर के उसने बहुत दुखी रखा अंकल जी। क्यों रे, के बात होगी? जम्मा तंग कर रखी उन्ने तो, बहुत ज्यादा दुखी रखा। कमावणी इतनी वा, उसकी सासू तो जम्मा कोई भी काम कर दे तो यो नू कोनी करया, यो नू कोनी करया, उस पर ताना मिचला राखे जा, सारी हाण ताना मिचला राखेगी, इतनी दुखी राखे उसने। पड़ोसी भी नू कहण लाग गे, हे परमात्मा, इस तरह आली सासू किसी ने ना देवे। अच्छा रे। और? चलो, ठीक सै बेटा। ठीक है। धन्यवाद थारा बहुत बहुत। ठीक अंकल जी। ये अगली गाल होगी ना? हाँ, अगली गाल है, ये खंबा है, इस खंबा वाली गाल। ठीक सै। ठीक है। और सेवा बता दियो अंकल जी कोई। ना, बस कुछ ना बेटा। हे भगवान, इन मांगणियां नै भी दोपहर में भी जक कोनी। के बात है? और आगला घर कोनी दिखदा? राम राम जी। हाँ, राम राम तो चोखी। वो दिव्या घर यो है जी? क्यों? यो ए सै घर तो। मैं उसका चाचा लागूं हूँ जी, मिलण आया था। चाचा? उसका चाचा कड़ तै आ गया? दूर की रिश्तेदारी का चाचा हूँ जी। कई दिन हो लिए छोरी देखे, ज्यांतै आ गया था। अर वो भी सामण चाल रहा था, मैं कोथली भी दे आऊंगा। अच्छा, फिर कड़ै सै वो कोथली आला ट्रक, न्यारा आवे सै के? ना जी, सूट ल्याया था छोरी खातर। एक बात बता, तन्नै शर्म आवे सै? नंगड़ आ गया, बांध की तौलिया, यो मंगणिये बरगा कुर्ता पहर के नै के खसोटण आया सै आड़ै, हैं? छोरी का नाम लेके अक किमे लूट खसूट ल्यूंगा, राजी बोल के, म्हारी मोह कान देण आया सै आड़ै। ना जी, किमे लेण ना आया, ना किमे खसोटण। मैं तो बस एक बार छोरी तै मिलण आया था, नू सोच्या एक सूट दे आऊं सूं। बाकी इसे गिरे खानदान का ना सूं जी मैं, मेरी भी दुकान सै, बस अड्डे पंचर की दुकान कर रखी है मन्नै। हाँ, वो तो दिखे ए सै तू, राजे महाराजा बरगा तेरा भेष। अर एक ये इतना लेके आड़ै आ गया, तन्नै शर्म आवे सै बेशरम नै, हैं? कोई केला की ना, कोई घेवर ना, कोई जलेबी ना, या होया करे के कोथली? कोथली तो मान सम्मान की बात हो जी, मेरा जिसा ब्योंत था उसा मैं लिया है। बेटा, तू मन्नै जाणती कोन्या, छोटी सी थी जब देखी थी, मैं तेरा नेग में चाचा लागूं सूं। राम राम चाचा। जींती रह। ओ हो हो, बहुत तेज टपकै सै, लैम लैम चाचा, जाण दी ना पहचान दी ना, बोला जान ना पहचान, मैं तेरा मेहमान है। थमनै तो खुश होणा चाहिए, कोई तो आया मेरे पीहर तै। हाँ, ट्रक भर के ल्याया सै, वो बाहर खड़्या। तार ले, लाडू, जलेबी, बर्फी, कलाकंद अर सूट मेरे, तेरे। बस कर माँ। चाचा, बुरा मत मानियो मेरी सासू का, वो दिल की बहुत अच्छी है। थम आ गए ना मेरे दरवाजे, वो ही बहुत बड़ा सै। यो मेरा सिर माथा है। मंदे! माँ। ले, पकड़ इसनै। अर वो पड़े रास्ता। निकल इधर से। भिखारी। नू तो ना करे चाचा, ये दे जा मन्नै। भीतर चालो, चाय पाणी पी के जियो। और दूध प्या दे इसनै। ना बेटा, कोई जरूरत नहीं है। आज थोड़ा आ गया सै, पर आज पाछै आड़ै पां टेक दिए तन्नै नू भिखारी की ढाल, एक गोड्डे काट दूंगी, समझ गया? ठीक सै चौधरण, कोन्या आऊं आज पाछै। चल, दफा उरै तै। चौधरण, या मान और ले लो अपना। इतनी मोटी रकम मेरे पै संभाली कोनी गई, तेरी गोज में घाल ले। मन्नै दे दे चाचा। हाँ, इसनै दे दे, या भिखारियां की भिखारण सै ना। किसी बावली बात करो माँ, कल तक मेरा कोई ना था, जब मन्नै रोया करती, तेरा कोई कोन्या। आज जै सै तो उसनै भीतर कोनी आण दे रे, क्यों? कोई ना बेटा, मेरे मारे लड़ाई करण की जरूरत कोनी। चालूं चौधरण। हाँ, चाल, लांडा ला दे यार तैं। चाचा, चाय पाणी। खुआऊं तन्नै शकरकंदी, भीतर ना मेरे। ऐसे चाचा आली, चाचा, चाचा करे सै ये जे। इसे मारूंगी तेरे घर मुंडे। यार। आप? हाँ, मैं। किस बात का रोला हो रहा था? कुछ ना, वो मेरा चाचा आया था। चाचा? कौन सा चाचा? मेरे पापा जिक्र करया करते कई बार। अच्छा। बाहर काम करया करते ना। हाँ, हाँ। तो उड़ै कोंडू नाम का था। अब मैं इतनी जब बात करती तो माँ नै मेरे तै बूझण भी कोनी दिया। अर देख, सूट ल्याया मेरी खातर। सूट ल्याया तो ठीक सै, धर दे इसनै। फिर माँ नै क्यां तै कोनी पूछण दिया? चाय पाणी नहीं प्याया किमे? ना, माँ नै दरवाजे पे तै भगा दिया। अच्छा, या तो बहुत माड़ी करी माँ नै। चल किमे नी बात, मैं कहूँगा माँ नै, अच्छी बात कोनी। अर धर दे, तू रोया ना कर, माड़ी माड़ी बात पर रोण लाग जे है। सही कहो हो। इतने दिन बाद तो कोई मेरा अपना आया था, और वो के मेरी देहली पे कोनी आ सके, के बेटी के घर का पाणी भी कोनी पी सके था? ना ना, काम तो सारे हो सके थे। फिर के कहूँ भी, तू बता, इतनी बड़ी है, माँ लागे, मैं के तो कहूँ, के नहीं कहूँ, मैं तो बीच में रहूँ जमा। किमे कोनी कहना। चल, किमे नहीं, धर दे तू। आजा। चल। दिव्या, ए दिव्या, न्यू के देखण लाग रही सै? वो ए सूं जो थोड़ी हाण पहला आया था। हाँ, न्यूए तो देखूं सूं। जिब तो चीथड़ा भी पहरण का ढंग का कोन था, मेरा जी करे था म्हारा बूढ़ड़ा का कुर्ता दे द्यूं तने। आज ये किसके चोर की पहर आया? बहुत बकवास सुन ली आपकी। इतनी शर्म कर रहा था, चौधरण लागो थे मेरी। इब क्यूकर गेड़ा मारया? माँ। कोथली ले आया सूं। कौन है? के कहती उस टाइम पे? चार सूट। अरे 40 दुकान खरीद दूं अपनी छोरी खातर मैं, इतनी औकात सै मेरी। माँ, कौन है यो? दिव्या का चाचा बतावै सै बेबे, एक बार पहले आया था, तब दबा दिया था मन्ने, से पाटे होड़े गाभे पहर के, एक सूट दे के आया था। वे लत्ते तो नू पहर के आया था अक थारी औकात की बेरा पाट जा। जिस टाइम मैं गाम में बड़या ना, दो तीन आदमियां तै मिल्या, किसे ने थारी अच्छाई नहीं करी, सब ने बुराई करी अक सासू चंडाल सै, छोरी दुखी कर रखी है तमने। अरे तमने शर्म आनी चाहिए। चाचा, राम राम। राम राम बेटा। हमने के दुखी कर दी? दाम हाथां पर राखूं सूं मैं तो इसने, अर भतेरे लाड करूं सूं। बता ए, क्यां की कमी सै आड़े? ना, किसे चीज की भी कमी बोल बेटा, डरण की जरूरत ना सै। मैं आ रहा हूँ इब। अपने आप ने एकली मत सोचिए। डरे क्यां खातर थी? माँ, यो बारणा आगे के तमाशा करी है, भीतर बैठ के बतला ल्यो। बेटा, मन्ने के तमाशा खड़्या कर राख्या सै, के तो इसने तमाशा खड़्या कर राख्या सै, के इसने। क्यों झूठ बोलण लाग रही है चौधरण? तमाशा तन्ने बणा राख्या सै इस छोरी की जिंदगी का। के सोचे थी, एकली सै, इसके आगे पाछे कोई कोन्या। मैं बताऊं किस खानदान तै है या? इसका बाप इतना बढ़िया आदमी था, मेरा जब टोटा पड़ा ना, मेरे तै रपिये दिए, उन रपियां ने लेकर मैं विदेश गया, बिजनेस चलाया, और आज आया सूं, जब बेरा पाटी ना छोरी की खराब माटी कर रखी तमने। माँ, है कौन यो? ताऊ जी, मेरा चाचा है ये। चाचा है, आज लग तो बेरा नी कौन से कुण में लुक रहा था, आज आया है। आ बैठ तो करो, तेरा भी सुसरा लागे है। हाँ, फिर ठीक सै, नू करया करो, ताम उरे बारणा में हेरे खड़े, इसने भीतर लिया बुलाओ। ओहो, हेरण ना बता, हमने किडनैप कर लिया, हम तो बतलाने लाग रहे थे। नू बतलाया करे के? ना बेटा, इस घर में बड़ूं कोन्या। ना चौधरी साहब। ना मौसा। बाकी चौधरण, सिर्फ एक बात समझाऊं हूँ, छोरी ने एकला मत मानिए। और छोरी, किमे भी बात हो, कुछ भी, मेरे धोरे फोन करेगी, 2 मिनट में आड़े आ जाऊंगा। दुखी पाने की कती जरूरत नहीं सै। ठीक सै चाचा, पर भीतर चालो, चाय पाणी पी के जियो। छोरी के घर का चाय पाणी ना पिया रे बेटा। और चौधरण, जो बात कही है ना, उस बात पे अमल कर लिए ना, मेरे तै बुरा मत जानिए कोई। और या है तेरी कोथली, और किसे चीज की जरूरत हो ना, बता दिए। राम राम। चौधरी साहब, किमे चाय पाणी? बेटी दिव्या, सही कहे तेरा चाचा, मैं तेरी गुनाहगार सूं। अरे बेटी, के सीधे कोथलियां की बात, बेटी मन्ने माफ कर दे। मन्ने तो कदे नू भी ना सोची थी, बिना माँ बाप की बेटी के तो लाड करने चाहिए। अरे तू माफी ना मांगे माँ। माँ, आगी तेरे समझ में? हाँ बेटा। हाँ, मैं कई बारी कहा करता था ना। बस बेटा, मेरी आँख्यां पर पट्टी बंध रही थी अक किमे लेण देण घर की कोनी, इसकी कदर ना करेगी तो या घर तै चली जागी। पर ना बेटी, या मेरे भूल थी, बहुआं बिना किसा घर सै। दिव्या, बेबे, मन्ने भी माफ कर दे, मन्ने भी अनभोले में तेरे तै बहुत आच्छी भुंडी कह दी। पर कोई ना बेबे, ये माड़ा मन ना करो, चाल भीतर कोथली खोलांगा और माँ जिन जिन के आवे ना अपनी सबके बांट के आइए गाम में। हाँ बेटी, चलो।